सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल मुंबई के शिवाजी पार्क में महाराष्ट्र के राज्यपाल भगत सिंह कोश्यारी उद्धव ठाकरे के मुख्यमंत्री पद के शपथ ग्रहण दिवौलक। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के साथे शिवसेना के एकनाथ शिंदे और सुभाष देसाई, एनसीपी के जयंत पाटिल और छगन भुजबल, कांग्रेस के बाला साहेब थोराट और नितिन राउत भी मंत्री के रूप में शपथ लेलन। शपथ ग्रहण समारोह में मध्य प्रदेश के मुख्यमंत्री कमलनाथ के अलावे दूसरा जगह के कोई बड़ा विपक्षी नेता उपस्थित न रहलन, जेकर उम्मीद करल जा रहा है। कल सह्याद्री गेस्ट हाउस में कैबिनेट के पहला मीटिंग भी होल, जकरा में मुख्यमंत्री के साथे 6 मंत्री भाग लेलन। संवाददाता सम्मेलन में जब उद्धव ठाकरे से एगो पत्रकार ई सवाल पूछल कि का अब शिवसेना सेकुलर हो गेल, ई पर उद्धव ठाकरे उल्टे पत्रकारे से पूछलन, सेकुलर के माने मतलब का होवा है। रायगढ़ स्थित शिवाजी के किला के पुनरुद्धार लेल 20 करोड़ रुपया मंजूर कैल गेल। शायद ई उद्धव ठाकरे मंत्रिमंडल के पहला डिसीजन है। पश्चिम बंगाल के कालियागंज, खड़गपुर सदर और करीमपुर में उपचुनाव के नतीजा आ गए। तीनों सीट पर टीएमसी के मिलल जीत। भाजपा खड़गपुर सदर और कांग्रेस कालियागंज सीट गवा दिलक। संसद में गोडसे के देशभक्त बतावे वाली सांसद प्रज्ञा ठाकुर के डिफेंस कमेटी से निकाल बाहर कैल गए। नौसेना ब्रह्मोस सुपरसोनिक क्रूज मिसाइल के कैलक सफल परीक्षण। दिल्ली में अवैध कॉलोनी अब वैध हो जा, जेकरा लेल विधेयक के मंजूरी भेटा गेल। श्रीलंका के नव निर्वाचित राष्ट्रपति गोटबाया राजपक्षे अपन पहला विदेश यात्रा पर भारत अयलन है। आज उनकर बातचीत भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से होए। पाकिस्तान के आर्मी चीफ जनरल कमर बाजवा के मिलल 6 महीना के सेवा विस्तार। राजगीर स्थित महावीर नेत्रधाम सेवा संस्थान गरीब बूढ़ा बूढ़ी लेल कंबल वितरण समारोह के आयोजन कैल गेल, जेकर उद्घाटन एसडीओ संजय कुमार करलन। नवादा समाहरणालय में राज्य स्तरीय जल जीवन हरियाली से जुड़ल काम के समीक्षा उप मुख्यमंत्री सुशील मोदी वीडियो कॉन्फ्रेंस के सहारे करलन। बीबीएम कॉलेज ओकारी जहानाबाद में बैंकिंग अवेयरनेस कार्यक्रम के आयोजन करल गेल, जेकरा में आरबीआई के एजीएम सरोज बरवा भाग लेलन। उर्दू अकादमी गया के उर्दू कहानीकार डॉक्टर एहसान ताबिश के अकबर रजा जमशेद उर्दू अदब लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड 2019 से चकिया नेशनल लाइव यूनिवर्सिटी के कुलपति मृदुला मिश्रा के हाथों सम्मानित कैल। बज़्म राही के अध्यक्ष सैयद शाह गुफरान अशरफी और सचिव खालिद हुसैन परदेसी डॉक्टर एहसान ताबिश के अवार्ड पावे लेल मुबारकबाद देलन। 13,243 इंटरसिटी एक्सप्रेस से गया से गुरारू जाए के क्रम में गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के कार्यकारिणी के सम्मानित सदस्य अरविंद कुमार के मोबाइल गया स्टेशन के प्लेटफॉर्म नंबर 6 से गाड़ी खुलते झपट मार गिरोह के सदस्य छीन लेलन। यात्री सभे के स्टेशन पर सावधानी बरते के जरूरत है। और खेल के समाचार में दीपिका 21वीं एशियाई तीरंदाजी में लगौलन गोल्ड पर निशाना, वहां अंकिता के मिलल रजत पदक। पहलवान बजरंग पुनिया के भेटाए खेल रत्न पुरस्कार। आओ चली चली एक बार फिर से अपने सभी मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम।